नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै अ'ऊं हाजिर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ऑपरेशन डोगरी शब्दें च अज्जा दे शब्द दी गल्ल करां ते अज्जा दा शब्द जेह्ड़ा ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा खौरा शब्द ऐ। हालांकि खौरा शब्द बी अपने आप च गै इक डोगरी दा शब्द ऐ, जेह्दे बारै अस फिलहाल कुसै होर दिन गल्लबात करगे। ते अज्ज दे शब्द दी गल्ल करां ते शब्द किश इस चाल्ली दा ऐ कि बड़ी बारी तुसें गलाया होना जां फ्ही तुसें सुनेआ होना कि जिसलै कोई बी गल्ल-बात, जिसलै बैह्स-मुहासी होना शुरू होई जंदी ऐ ते किश लोक अपनी गल्ल गी प्रूव करने आस्तै, अपनी गल्ल गी सच्च साबत करने आस्तै, हालांकि ओह् सच्चे होंदे निं ऐ, लेकिन सच्च साबत करने आस्तै बड़े सारे दाव पेच लांदे न। ते ऐसे मनुएं गी केई बारी किश लोक गलांदे न कि ओह् फलाना जेह्ड़ा बंदा ऐ, बड़ा चिक्खड़ ऐ, है ना, बड़ा चिक्खड़ ऐ। मतलब, तुस इसी जिद्दी बी गलाई सकदे ओ, जां फ्ही तुस गलाई सकदे ओ लसेड़, जिसी लसेड़ बी इक डोगरी शब्द ऐ। ते किस चाल्ली कन्नै इस शब्द कि बड़ा चिक्खड़ ऐ, मतलब, बड़ा ज्यादा जिद्दी ऐ, कुसै चीज उप्पर अड़ी ऐ ते अड़ी ऐ। मतलब, इस शब्द दा उच्चारण बी थोह्ड़ा जेहा ऐ, ओह् नकारात्मक ऐ ते स्हाब लाई लैओ मतलब कोला, ते ओह् बी कुतै ना कुतै इक नकारात्मक श्रेणी च जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर आंदा। एह्दे कन्नै गै अजें बी जे तुस कुसै ग्रां च जाओ ते उत्थै जिसलै पंचैत होंदी जां फ्ही कुसै दा मसला होआ करदा जां फिर कुसै बारै गल्लबात होआ करदी होंदी, ते ओह्दे च अक्सर जे कुसै दा ऐसा मामला सामनै आए जेह्दे च इक ने चिक्खड़पुना कीता, गलांदे न, "एह् बड़ा चिक्खड़पुना करा करदा" जां "चिक्खड़पुना करा करदी", मतलब, उं'दे स्वभाव दी गल्ल होआ करदी उत्थै कि कुसै मनु दा स्वभाव किस चाल्ली दा कि ओह् गल्ल-गल्ल उप्पर चिक्खड़ होई जंदा, यानी कि जिद्दी होई जंदा, अपनी मनाने दी कोशिश करनी कि मेरी गै सुनो, कुसै होर दी नेईं सुनो। ते ऐसे किश शरारती तत्वें दी बजह कन्नै केई बारी जेह्ड़ी गल्लबात ऐ जेह्ड़ी, ओह् स्हेई निं बैठदी ते आपसी मतभेद जेह्ड़ा ओह् बधी जंदा। ते फ्ही शब्द आंदा चिक्खड़। ते असें बी बड़ी बारी, केई बारी ते निक्के ञ्याणें उप्पर बी एह् शब्द दा इस्तेमाल होंदा ऐ, पर बड़े मजाकिया तौर पर कि ओह् फलाने दा मुड़ा बड़ा चिक्खड़ ऐ, मतलब बड़ा जिद्दी ऐ। कोई जेह्ड़ी चीज दे उप्पर पेई जंदा, जिस चीज गी लैने दी गल्ल ठानी लैंदा ते उसी लेइयै साथ छड्डदा। ते इस चाल्ली दे शब्द असें बी सुने दे न, ते में उम्मीद करगी तुसें बी सारें इस चाल्ली दे जेह्ड़े शब्द सुने दे होने। ते जे कोई क्हानी किस्सा इत्थां मिलदा ऐ तुं'दी जिंदगी च, ते जरूर कमेंट करी सानूं दस्सेओ। फिलहाल हुनै धोड़ी तक मिगी इजाजत देओ। कल परतियै 8:30 बजे मलाटी करगी लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। जय डुग्गर, जय मां बोली।